पूछों साले ला, किराया तो मिलही कहूँ लागत हे। कोनो हो का गा? कोनो हो का भैया? काय जी, काय जी? जय राम। जय राम, जय राम। मोला किराया घर चाहिए रहिस भैया। हाँ, ऐसे तो मिल जाही किराया घर का तोला। हाँ, हाँ। लेकिन शादी वादी वाला दिन इसने सिंगल हस तें? कैसे बताऊं? शादी वाला हूँ भैया। शादी वाला? कैसे मन टूटा, ऐसे कैसे भगा भगा के जैसे लाए हम, ऐसे मन टूटा बात करते डराए सही। ये कैसे जानिस यार? नहीं, नहीं, हमन नहीं भैया, शादी करके आने हो। अच्छा, अच्छा, हाँ, नहीं, हाँ। हबे, हबे, घर मिल जाही, वो कंपनी में, हाँ, ड्यूटी करे जात हो। अच्छा। त लाने हो त घर देखत हो। ले, ठीक है, ठीक, मिल जाही, मिल जाही। मिल जाही ना? हाँ, मिल जाही। ठीक है, तब थोड़ा देख लेते हो का घर ला? हाँ, हाँ, ले चलो, देखना, आओ, देख लेते। घर है, बढ़िया है भैया। बढ़िया है, तो पसंद आत है ना? हाँ, पसंद आत है, एक नंबर है भैया घर है। हाँ, तब मैं, हाँ, आत हूँ परिवार सहित। ले, ठीक है, हाँ, जा, हाँ, ले आओ। ठीक, ठीक, ठीक। साले ल घर के किराया पटाए सकहूँ धुन नहीं, काम न धाम नहीं है, और नौकरी की के बतात हूँ, और माई ला घलो धर के लाना है। बड़ा कंझट है यार, कैसे किया जाए, लाहूँ तो। ये दे, इही घर हरे। ये घर है, और कोई घर नहीं मिला? अरे नहीं मिली त मैं कैसे करूँ भाई, अब इही हरे, चल। ठीक है, चलो। चल। भैया। ये दे आगेन भैया हमन ह। नौकरी हूँ बोलिस अउ झोला मन में सामान लेके आ, तो और तोर बाकी अउ सामान मन कहाँ है? मैं नौकरी में जाथों ना, हाँ। कंपनी गाड़ी वाड़ी में आथे का? नहीं, नहीं, हाँ। कंपनी में वो का है, ताला बंद हो गया। अच्छा। तो कंपनी के मैनेजर ह चाबी ल धर के चल दे। अच्छा। दू चार दिन बर तुम्हार पलंग वलंग ला अउ बर्तन भांड़ा दे दे रहो भाई। ये आदमी घर के में कैसे? ले चल, ठीक है, दो चार हाँ, बना लेबे सर। हाँ, ले चलो आप, ले। अरे, एकर तो कुछुच नहीं है, मैं कामा खाना बनाओं अब? ओहर तो चल दे हे अपन काम मा। एक काम करथों, बबा करा मांगत हूँ। बबा, सुन ना। हाँ, काय बेटी? मोला खाना बनाए बर एक कनी करइहा अउ डेचकी दे देते। हाँ, हाँ, ठीक है, मिल जाही बेटी, मिल जाही। अरे, अब करइहा अउ डेचकी ल तो मांग डारे मैं, हाँ, अउ तेल नहीं है। ओह नो! फिर एक घो बबा करा ल मांग लेत हूँ। ए बबा, सुन ना। हाँ, काय हो? मोला सब्जी बनाए बर थोकन तेल अउ हल्दी मिर्चा मसाला दे देते। ओह तो काम ले आए नहीं है अभी ना। मैं का सारी चीज ला ठेका थोरे ले हों, रहना है तो रहाव, नहीं तो मत रहो, तो कल जाओ भाई तुमन, मोर घर में राख नहीं सकूं मैं। अपन तो चल दे हे काम करे, अउ इहाँ कछु नहीं है, त मोला अकेला छोड़ दे हे। आन दे आज ओकर मजा ल चखात हों। बड़ा धन देवता बने घूमत रथे। धन्य हे मोर फूटे किस्मत भगवान, एकर संग म आ गए मैं। आ गए ते ना? हाँ, मैं काम ले आ गया हूँ। कैसे, का होगे मोर फूलो? का होगे वो? का होगे? का होगे? देख भाई, दू दिन होहे आए, अउ ते इसमें टेंशन मत दे मोला। घर में इहाँ कछु नहीं है अउ रांधे पका के छोड़ के गे हस। अरे लान लूँ ना, लान लूँ ना। न हरदी मिर्चा है, न मसाला है, न करइहा डेचकी, कछु नहीं है। कामा रांधों मैं, हाँ? ए हफ्ता ला त मिलन दे, लान लूँ, सब लान लूँ। त एक हफ्ता ला हमन नहीं खान कछु, असने रहे रहन। यार, बबा ल मांग लेबे ना। हाँ, जा ना, तेही मांगबे, कैसे कथे तेला सुनबे। अरे ते रिसा मत भाई, एकदम टेंशन दे देथस। कहाँ गे रहे गा? ये थोड़ा रायतुम गे रहे हों गा। अच्छा। हाँ। बबा नाराज नहीं हो रहते, ते कन साफिल दे रहते, कन नहा जा रहते। मोर लउहे भुला गे। हाँ, ले, ले जा, ले, ले। ठीक है। बबा, छोलत हस का जी? हाँ, छोलत हूँ गा एला। हाँ। साफ करत हूँ, कहीं कुछ कचरा है ते मला। बबा, एक कनी तोर से काम रहिस भाई, का है? का काम है जी? मैं ड्यूटी जात हूँ, मोर कुर्ता फीज गे हे कन, तोर कुर्ता ल दे रथे कहत रहे। अबे तो ठेका ले दे, मोर चड्डी ल तक दे दे का तोला जी? ओतका पन नी कहत बबा, मैं हा ओतका पन नी कहत हूँ जी। ले न, ले जा, ले जा न। हाँ, नहीं, ओतका पन नी कहत हूँ भाई। मोर घर में मन किराए बर रहे बर आए हे कि मोर मन प्राण ल खाए बर आए हे? अब मजा आवत हे, बढ़िया सुनात हे डोकरा हमला। अब एती आन दे, अउ मैं जोर जोर से बढ़िया मजा लिहां हंस हंस के। मजा आत हे मोला तो। अब आ गे सुन के, बने लागिस, ओकरे ले कहत रहे मैं हा, सब सामान ला ला ले करके। अपन बैठा शर्ट तक ल नी ले सकत हस। बढ़िया सुनाइस ना डोकरा हा, मोला त बने लागिस हे। अरे मजा आवत हे। अरे हफ्ता ला त मिलन दे, लुहूं रे लुहूं। देख, जेकर करा कुछ नी रहे ना, ते ह उसने सुनने म लागथे। मोला त अब्बड़ मजा आवत हे, अउ सुना रहती डोकरा त अउ मजा आतिस। हाँ, वो डोकरा मोला पीट दे रहती, तभो मजा आतिस। खैर, ओकर बात में सच्चाई हे ना, एके बेर में थोड़े मान जाही बेचारा, जैसे ते ह 4 साल में पटे हस, अउ शुरू शुरू हफ्ता में तो वहाँ रोगहा कर दे रहे, अउ महूँ तो छोड़ के चल देते त आज होते मोर? नहीं होते ना? त शुरू शुरू में आदमी ला तकलीफ झेले लागथे जी। झेल, हमर हफ्ता मिलही, सटासट वो डोकरा के मुंह मार दूँ पैसा ला। पैसा मिलही ना? हाँ। त मैं तोर बर ना नाक के करधन लूँ। नाक के ला करधन कहिथे? त काला करधन? ए देती पहिनथे कनिहा म तेला कहिथे, एला फूली कहिथे। हाँ, अरे मैं फूली ले कर पहिरत हों, कहत रहे हूँ। चल ठीक हे, हमर कर पैसा रही त सब जगह ल समझ जाबो हमन, कति करा कति। अब्बड़ कन शॉपिंग करके आबो। हाँ, पूरा एकदम। हाँ। अउ तोर इच्छा बता। अउ सुन ना, सुन ना जी। ओ दोई कुकरी ल देखथव ना, मोर अब्बड़ मन लागथे खाए के। जा न ओ डोकरा करा मांग के लाबे। हम नहीं जान। वो डोकरा चमकाथे यार, अलकरहा चमकाथे। ले न जी, एक घा कुछु नहीं हो, जा ना। चल, तोर बर ना, ये तो डोकरा ल कहे कथस, मैं हा पहाड़ ले कूद दूँ, मैं जात हूँ। हाँ, सौघे कुकरी लेके आबे मोर बर, बड़े वाला। हाँ, हाँ। हाँ। अउ जल्दी आबे है। हाँ, बिल्कुल। हाँ, ले जा। ते आ गे जी, ले आ कुकरी ले दे, मोर पानी गरम हो जाई, जाओ हल्दी मिर्चा मसाला पीसे। कैसे करत? अरे, ओला मैं कुकरी मांगे हूँ। हाँ। त का बोलथे जानथस? हाँ। कांदा ल खाबे, ऐसे कथे। मैं तो जानत रहे, तेकरे सेती तोला भेजे रहे गारी खाही करके। अच्छा। त? मैं पर हूँ? ना। मैं पर नहीं हूँ, तोर नहीं हूँ। ना, ना। त कैसे मोला गारी खवा भेजथे? अब ये गारी खवाबे ना तो ठोक दूँ। अउ सुन ना, ते हल्दी मिर्च पीस, हाँ। अउ मैं अमारी भाजी लाने हूँ, तेला रांध। हल्दी मिर्चा डाल के? त हल्दी मिर्चा नहीं डालबे, अब ते खाबे कांदा ला। त उल कैसे रांधथे, मैं तो नहीं जाना। Oh no! अब रहे रहा। हाँ, काय करत हस वो नोनी? ए बबा, झाड़ू लगा देत रहे थोकन। मैं घर के किराए पैसा बर आए रहे हूँ। हाँ। तुमन एक हफ्ता में देबो ऐसे कहे रहे, आज चार-चार महीना बीत गे। तो तुमन काली मोला सबेरे तक पैसा देव भाई, तब बनत हे। ले बबा, अभी आत होही, हफ्ता लेके आहूँ कहे हे, हाँ। तो मैं ओला बोल दहा देहे बर। ले ठीक हे, हाँ। भेजवा देबे हैं। हाँ। आन दे आज ओला। आ गए ना? हाय। ये हाथ ते में तोर। अरे, हफ्ता बर आज लेट में मिलिस ना हफ्ता। ये दे, मैं तोर बर, तोर गोड़ के अउ तोर गला के अउ तोर कान के सब लाने हों, अउ तोर पुराना वाला रहिस ना, तेला बदल देंव, अउ मोर आज पेमेंट मिलिस ना, तेला ही मिला के लाने हों। मुआ, जुगनू, आज अउ घर के किराया ल कोन दिही? लेने वाला देत रहबो ना, मैं बनाहूँ बबा ला। वो डोकरा फिर मोला सुनावत रहिस। अरे ना, ना, मैं बनाहूँ ना यार, टेंशन मत दे, मैं खाना खाए नहीं हों बिहना के, एक तो मैं टेंशन में हूँ अभी, टेंशन मत दे। इधर रे, इधर, हैं? एक ठन साड़ियो नहीं लाने सके ता? अरे साड़ी भी लानते तो पहली गहना ल देख के लान दे हूँ ना भाई। अउ 4 महीना हो गइस ला पहिने हों ता मैं, हाँ? अरे पहिरत हस ना कोनो धान ले, ते मोर दिमाग मत खराब कर। कतका बस्सावत हे सुन के देख तो। कतका बस्सात हे, बस्सात हे ते कोनो करा सुंघवा जात हस का? त मोला बस्सावत हे ना? ते अब लान दे हों तो टेंशन मत दे। एल धर, चुपचाप जा। वाह, इहिच ले एक साल ले पहिरे रहों मैं, हाँ। अरे यार, बहुत तोर भाव बढ़ गए का? तोर अतके हिम्मत? हाँ। मोर बाबू आज तक मोला नहीं मारे हे। अतेक बड़े घर के बेटी हूँ मैं, नहीं जानत हस? धर तोर गहना, मैं नहीं लों। वाह रे, हैं? आज एक झापड़ मार देतेंव तो बहुत रिस देखात हस। मी साले पागल हों, जे तोला प्यार करके अतका धूल लाने हों, जे तोर बर दिन रात मेहनत करत हों मैं हा। त तिही च एके ठन ला पहिरे हस, महूँ त एके ठन ला पहिर के काटत हों जिंदगी ला। वाह रे, वाह, वाह रे। वाह रे मोबाइल, जसना ए घर, तसना पति देव, ओसने ए गाँव, ओसने टावर। हेलो। हेलो। हाँ बाबू, सुन ना, ते मोला लेहे आ, मैं नइ रहूँ इहाँ। आज तोर दमाद मोला मारिस हे, मैं नइ रहूँ इहाँ। ना ते अभीचे आ। नइच रहूँ मैं इहाँ, नहीं तो मैं मर जाहाँ, कुछु भी कर लहाँ। मैं आत हों बेटी, मोला तो पता रहिस ना इसने होही कहिके। वो टूरा के आदत मोला ठीक पता रहिस ना। ठीक है, मैं आत बेटी, बिहना ले आत मैं, तुरंत आत हों। हाँ, ठीक, ठीक। सॉरी, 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 मान जाना जी, मान जाना। मैं मार पारे हूँ, सही में। मोर दिमाग खराब हो गे रहिस जी, एकदम भूख भी लगत कतका जोर से मारे हस अउ मैं मनाया हस। भूख लगत रहिस, देखिए तोर बर का का लाने हों, देखिए, देख, ये दे, एला गला म पहिरबे। मैं नहीं पहिरँव, मोर बाबू संग जाहाँ अभी मैं। ये दे, एला एहम पहिरबे, अउ ये दे सब कान बर भी लाए हों। मान जाना, ये देख हाथ बर चूड़ी लाए हों। नहीं पहिरँव मैं। ये दे, ये प्लीज, प्लीज मान जाना, ये सब पहिरे लाए हों, ये दे देखिए। नहीं मानों मैं, हाँ। मान, प्लीज मान, मान जाना। अतका दिन के प्यार ले 1 मिनट में तोड़ देबे यार। मारपीट तो झगड़ा होते रथे, हैं? ओह नो! अब बाबू भाई। तो काकर पाँव परत हस? ले भाई। का बैठू नोनी, चल तैयार हो। ये दे कागजात लेके, तलाक के, वकील भी लाए हों मैं। अउ सीधा अंदर करवा साले ला। मैं जानत रहेंव बाबू, तोर चाल जाने, इसने तकलीफ दिही कहिके। बाहर में लान के ला, मारत हस, पीटत हस। चल बेटी, तैयार हो, चल। चल, नहीं तैयार हों मैं, इसने जाहाँ। चल मैडम, ठीक है, चलें। इस तलाक के पेपर में साइन करो, सेवक राम यादव। साइन करना, का देखा था? साइन करो। नहीं ते मोला छोड़ के चल देबे। अरे साइन कर ना यार, बिना मतलब के देर मत कर। सुन ना, ये सही कहत हे का गा? देख ना, ओदे सब ला रखे हे, सब गहना मन ला अतेक कर। का रखे? ओदे गहना मन ला सब। मोला माफ कर देना जी। ए बाबू सुन ना, मैं नहीं जाऊँ तोर करा, मैं एकरे करा रहूँ। बेटी, ते सही कहत हस? हाँ, मोला माफ कर दे, तोला परेशान करे हँव तेकर ले, लेकिन मैं एकरे करा रहूँ। मैं तो वही चाहत हूँ बेटी। देख, छोटे छोटे झगड़ा होके आज कतका पन कदम उठाए हस। आज हमन वहाँ तलाक पेपर लेके आए हन। मैं तो यही ल मैं देखना चाहत हूँ बेटी, ते मस्त रबे ना? हाँ। मैडम, ये लो, खारिज करे तलाक पेपर ला आज से। अब मैं आज से ला मोला माफ कर दे बाबू, आज के बाद में है ना कभी नहीं मारों। थोड़ा बहुत गलती हो जाथे, ओला हम समझाइश कर लेबो। मोला माफ। खुश रहा बेटा। ठीक है बेटी? हाँ बाबू। फिर हमन चलत हन। अउ सुंदर, इसने सुनता सलाव से रहू। हर घर में छोटे मोटे झगड़ा होत रथे। ये सब ला देखते हुए अतना बड़े कदम आप मन मत उठाहू, एकर ले घर बनय नहीं, बिगड़थे। भगा कहने रहे का रे? हाँ बाबा, उढ़रिया मेरी जगह। अउ सुन ना बाबा। हाँ। एक ठन कमरा अउ दे देबे न बाबा। ये तो पूरा घर ला लेग जा रे।